में कीन देबो लहंगा गे छौरे, पटना में किनबौ सूट सलवार। सुनहि गे शेखपुरा में कीन देबौ लहंगा गे छौरे, पटना में किनबौ सूट सलवार। जग तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। शेखपुरा में कीन देबौ लहंगा गे छौरे, पटना में किनबौ सूट सलवार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। तोरा घुमाइबौगे छौरे, तोरा घुमाइबौगे, तोरा घुमाइबौगे छौरे, तोरा घुमाइबौगे। शेखपुरा बजरिया में चौमिन चाट खिलैबौगे, सिरार बजरिया में चौमिन चाट खिलैबौगे। लखीसरैया में जाके तोरा शॉपिंग करैबौ, हौरी देबौ सोरह सिंगार। लखीसरैया में जाके तोरा शॉपिंग करैबौ, हौरी देबौ सोरह सिंगार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। लखीसरैया में जाके तोरा शॉपिंग करैबौ, हौरी देबौ सोरह सिंगार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। घाटे कसुम्बा में जाके तोरा लहंगा खरीदैबौ, सरिया किनैबौ झालेदार। तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। बिना विकास सनोज लाऊ केस गे छौरे, किन देतौ सोनामा के हार। मनीष पंकज राणा सलेंदर गे छौरे, किन देतौ सोनामा के हार। अगे राइटर रमेश रसीला से लड़लौ नजरिया, बनल नय अपन बतार। अगे राइटर रमेश रसीला से लड़लौ नजरिया, बनल नय अपन बतार। शेखपुरा में कीन देबौ लहंगा गे छौरे, पटना में किनबौ सूट सलवार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन बतार। अगर तोहर से लड़लौ नजरिया गे छौरे, बनल नय अपन